अरे का होई सोना चानी धन दौलतिया दिलावा लगल देवी माई से। पलमुआ जी, अरे पलमुआ जी, आयो रे माँ मारो बहनी मारो के ये तो कैसे कानी सुत जाला कितना चिल्लाइला पर एकरा कान में आवाज ना जाला। अरे दादा का सुबेरे सुबेरे बकरी खानी में मियाई लागेलू तनी शांति से सुतहु ना दिलू। का हम बकरी खानी में मिया तनी? अरे माई रे माई, ओ मारो पलमुआ हमरा के कुछ कोई देलन रे माई। अरे ये महारानी दिल पर जानी माफी मांगतनी अपना गलती के, लेकिन रो मत ना तो पूरा पटीदार के लोग कही कि परब के दिन सुबेरे सुबेरे झगड़ा करता रस मरद मेहरारू। अरे शिकायत नु होई। ठीक बा, लेकिन एगो शर्त पर चुप रहे। हाँ का शर्त बा? जल्दी बोलो ना तो रोत तारो नोकियो से लोर बहे लगी। ये राजा जी, आज नवरात्रि के मेला हो, पूरा गांव के मेहरारू मेला घूमे जाता रिसन, तो हमरो को घुमावे लेके चलन तो। आयो रे माँ ना तो रोम फिर। ठीक बा, लेके चले मेला घुमावे। तो यही ना तो अब के ना पहले जाई मैरो के बाजार से एगो खूब सुंदर हमरे के साड़ी ले आई तो, और साथ में सिंगार के सामान। का साड़ी ले आई? आ जौन पेटिया में सड़िया रखले बाड़ू उ सब तो नए नु बा। तो ये जी जौन सड़िया हम रखले बानी सब एक एक बार पहनले नु बानी, फिर हम ई परब के पहिने में तो लोग का कही कि कलुआ के माई हर परबिया में कोई सड़िया पहिने ले, तरा और शिकायत नु होई। वही से और शिकायत को डर हम ना पहिने नी। देखो हमार लगे पैसा बा ना, जौन बा तार लगे साड़ी उ पहन के चलबू तो ठीक बा, ना तो हम मेलो घूमे ना जाए। ठीक बा रो खिसियाई मत, जौन बा तो हमर लगुए हम पहन के जाए, लोग शिकायत करी चाहे कुछ करी। चतनी हम खूब बढ़िया तैयार हो जाए और रो नहा धो के तैयार हो जाए, मेला में दुनु जना रील बनावल जाई, हम खुद के नाचे और वीडियो बनाए। रील बनैबू? अरे मेला में पूरा गांव के लोग जाई, देखी तो का कही? आए पूरा हमार नाक कटा के रख देबू का हो? देखो हम मेला वाला जाएम ना, तारा जाए के बाद अपना भाई के बोला के चल जा, ठीक बा, लेकिन हम ना जाए मेला। देखी कब से राउर बात हम सुनतनी, बहुत बढ़ के बोलतनी, एमे ना जाए के सवाले कहाँ बा। ओकर ना गईनी तक हारो में से घिसिया के मेला घुमावे ले चले, और औरा के कैमरा मैन बनाए, हम खुद के नाचे, शिकायत होई अच्छा है राउर नाक कटी। अरे ना ये दादा, हमरा के खिसिया के मत ले चली हो, ना तो और हमारी इज्जत ना रही। ठीक बा, तारा को हम मेला घुमावे लेके चले। देख लो भाई मेहरारू के खेला, कौनो मेहरारू से मरद आज तक जीतल बाटे? मेहरारू जे ना कही वही ना मरद करेला। हमरा लाज लगता ना लजाई। तो ये जी वीडियो देख लेनी लो, तो वीडियो के लाइक को दिलो, और चैनल पर नया रोरा लो बानी लो तो सब्सक्राइब को दिलो।